पूजन विधि केर बरत ये सामान्य काल केर 21वां एतवार अगस्त महीना केर 27 तारीख 2023। सुसमाचार पाठ संत मत्ती केर लिखल अध्याय 16 वचन संख्या 13 से 20 तक। सुसमाचार पाठ के सुना। यीशु कैसरिया फिलिप्पी राइज पहुँच के अपन चेला मन के पूछलाई, मानवा बेटा के हर के एकर बारे आदमी मन का कहेन? वो मन जवाब दिलाए, आधा मन कहेन जोहन बपतिस्ता, आधा मन कहेन एलियस और दूसरा मन कहेन जेरेमियस चाहे नबी मन में से क्यों एक जन। इकर में यीशु कहलाए, और तोहरे का कहल कि मैं के है कौन? सिमोन पतरस जवाब देलाक, रावरे ख्रीस्त है कि जियत ईश्वर के बेटा। इकर में यीशु के कहलाए, सिमोन जूनास के बेटा तोय धन है किस कारण कि क्यों साधारण आदमी नहीं, मगर मोर स्वर्गीय आबा तोर ऊपरे ई प्रकट कईर है। मोय तोके कहा थो कि तोय पतरस यानी चट्टाइन है किस, और ये चट्टाइन ऊपरे मोय अपन कलीसिया के बनाबो और नरक के फाटक ये के जीते नी भरी। मोय तो के स्वर्ग राइज के चाबी देबो, तोय दुनिया में जकर मना करबे स्वर्ग में हो ओकर मना रही, और दुनिया में जकर छुट्टी देबे स्वर्ग में हो ओकर छुट्टी रही। एकर पाछे यीशु अपन चेला मन के सख्त चेतावनी दिलाई कि वो मन के खो ये नहीं बताओ कि वो ख्रीस्त है काई। प्रभु का सुसमाचार। हे ख्रीस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि क्रिस्तीय विश्वास के माने खाली यीशु के जीवन और उपदेश के बारे जान चाहे जानकारी पावे के ना लगे, मगर व्यक्तिगत रूप से यीशु के अनुभव करे और ओकर सुसमाचार के मूल्य मन के पालन करे है के हमर विश्वास के हमरे कलीसिया में प्रकट करील, जकर नेव मजबूत चट्टान ऊपरे और संत पतरास के देवल अधिकार ऊपरे लगल जा है। छोटका रूप में काबो हले मुख्य विषय के मोर लगेन ख्रीस्त के है काई। आई ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मन, आज के सुसमाचार पाठ अनुसार यीशु कैसरिया फिलिप्पी गांव में चेला मन के अपन असल पहचान के बारे दुई टू सवाल पूछलाए। पहला सवाल रहे, दूसरा आदमी मन यानी पब्लिक मोर बारे का कहेन, वो मन के अनुसार मोय के है को। चेला मन ओकर जवाब सहज से दिलाए, जेले के मन सुन रहा है। आधा मन कहेन कि रावरे जोहन बपतिस्ता, आधा मन एलियस नबी और क्यों के मन कहेन जेरेमियस नबी इत्यादि। एखन यीशु दूसरा सवाल पूछलाए। यीशु के दूसरा सवाल रहे, दूसरा मन के गोइठ और विचार के छोड़ा तोहरे व्यक्तिगत तौर से मोर बारे में का कहल, चाहे एखन तोहर लगिन मोय के है को। यानी चेला मन के अपन निज विश्वास और व्यक्तिगत विश्वास चाहे अपन खुद के अनुभव अनुसार काहे कहलाए, तोहर लगिन मोय के है को। वही प्रभु आज हमरे हरेक जन के पूछेन का हमरे अपन राजी खुशी से यानी स्वाधीन इच्छा से यीशु हमरे हरेक जन के आज पूछेन का तोहरे अपन राजी खुशी से यानी स्वाधीन इच्छा से मौके अपन जीवन के एक प्रभु और मुक्तिदाता मानल कि दूसरा मन के काल से, यानी तोहर आयाब मन, प्रचारक मन, फादर सिस्टर मन के काल से। सेकर से हमरे हरेक जन के पूछे चाहिए, मोई खा लगिन एक क्रिस्तान है कौन? सच कहा बोले हमार बीच बग्रमान क्रिस्तान है कि ये लगिन कि हमार आयो बमन क्रिस्तान है रहाई और है काइन भी क्या कर यखन तक, चाहे हमरे गोटेक क्रिस्तीय परिवार में जन्म होली, माने क्रिस्तान धर्म के शुरू से हमरे मन नी चुइन है, हमार आयो आबा मन हमार लगिन चुन लाई और हमार जन्म से है हमरे के अपन विश्वास में बढ़वालाई। मगर आज के सुसमाचार पाठ में यीशु पूछन कि यखन इतना सयान होवल पाचे तोय का लगिन मोके मानाथिस और मोर अनुसरण कराथिस? आयो मन के कहल से कि अपन व्यक्तिगत फैसला से। सवाल ये है कि का आज अगर हमार आयो आबा मन धर्म के छोड़वाएं, जाइत कुटुम्ब मन हाँ धर्म के छोड़ देवाएं, चाहे गांव टोली में कई नो जन छोड़ देवाएं, होले का हमरे हाँ धर्म के छोड़ब की? चाहे अगर उमन खाली नाम लगिन क्रिस्तान है काएं, होले हमरे हाँ उसने है होवाब, उसने है चलब की? यीशु हमरे के पूछे सयान होवल पाचे हाँ का तोहार विश्वास माई बाप के और समाज उपरे टिकल रहल की, निर्भर रहल की? फिर यीशु आज हमरे के पूछे का तोहरे खाली गोहड़ा के गुड़िया एक लगिन धर्म के नियम और रीति रिवाज के माना कि जैसन कि एतवार दिन गिरजा जाए, परब त्योहार मन के मनाएक, क्रूस चिन्ह बनाएक, गोहड़ा में विनती करेक और धर्म गीत गावेक इत्यादि। आज यीशु हमरे के अपन निज विश्वास के बारे सवाल करें, निज विश्वास के बारे सवाल करें। गोहड़ा में चालक और निज विश्वास के बीच अंतर है। निज चाहे व्यक्तिगत विश्वास का है के निज विश्वास का हले यीशु के बारे में धर्म ज्ञान हासिल करे एकला ना लगे, मगर यीशु के गहराई से जाने चाहे उनके व्यक्तिगत रूप से अनुभव करे है के ये दुयो के बीच अंतर है, दुयो के बीच अंतर है। यीशु के बारे में जाने के मतलब है के उनकर जीवनी, शिक्षा, वचन और काम के बारे में ज्ञान पावे, ये तो दरकार है, मगर उकर से हम ज्यादा यीशु के जाने के दरकार है। यीशु के अपन व्यक्तिगत मुक्तिदाता मान के उकर उपस्थिति, प्यार, दया, शांति और मुक्ति के अनुभव का रेखा है और जीवन भर उकर देखल डहर में चले लगिन अपने के सौंप देवे हमार विश्वास के असल चीज है के यीशु के जाने कहले तीन दो बात बुझायल। पहला, विनती प्रार्थना, बाइबल वचन और संस्कार मन के द्वारा यीशु संगे गहरा और नजदीक संबंध जोड़े और ये संबंध के सोपखन बढ़ाते रहे। दूसरा, यीशु के सुसमाचार के एक कोट मूल्य चाहे विचार के अपन काम में चाहे गोइठ में जोर देवे और दुनियादारी विचार के विरोध करे और यीशु के विचार के उठाए के रखे। तीसरा, यीशु के देवा निस्वार्थ और त्यागमय सेवा और दया के नमूना धैर्य के तकलीफ में पड़ल आदमी मान के भलाई करे। असल में हमरे मान क्रीस के ना खाली उकर शिक्षा के विरुद्ध जाए से अस्वीकार करिल, मगर उकर देवल हुकुम मन के मानेक में लापरवाही करे से हो, जैसन कि हमाटिन शक्ति रहले हो तकलीफ में पड़ल आदमी मन ऊपरे एक कोटु दया नी करे से चाहे गलत काम चाहे विचार के सामने चुपचाप रहे से। नमूना लगिन क्षमा यीशु के सुसमाचार के गोटे मूल्य है के तकलीफ में पड़ल आदमी मन ऊपर दया करे और मन के भलाई करे और गोटे मूल्य है के जब हमरे एक बैरी चाहे झगड़ा करैया आदमी के क्षमा देविल, जे मन गिरल दशा में आए उमन ऊपर दया करके कोनो ना कोनो उमन के मदद करिल, तब यीशु के व्यक्तिगत रूप से जानिल। अगर क्यों आदमी धर्म के शुभ नियम मन के पालन करेल, यीशु के जीवन और शिक्षा के बारे में सब कुछ जानेल और सुसमाचार के वचन मन के कंठस जानेल, कंठस काहे परेल, धर्म ज्ञान के परीक्षा में फर्स्ट क्लास पास हुए, मगर यीशु के अपन जीवन के एक के ठू प्रभु मुक्तिदाता और गुरु माइन के रोज वो कर बताल डहर में चाले ले ये कोटू चेष्टा नहीं करेल, होले यीशु के बिल्कुल नहीं जाने, तब वो खाली गोहड़ा के गुड़िया थे और रीति रिवाज के पालन करा थे, मगर व्यक्तिगत रूप से नहीं जानेल कि मोर लगिन यीशु के है। ओकर ठिन निज विश्वास नखे। यीशु नी पूछेन कि माई बाप, मास्टर प्रचारक मन और फादर सिस्टर मन के कहल अनुसार मोय के है कहूँ, मगर रवरे के व्यक्तिगत विचार और अनुभव अनुसार रवरे यीशु के गुड़िया का लगिन पसंद करेल का रवरे के जीवन में यीशु के व्यक्तिगत तौर से मुक्तिदाता कही के अनुभव करे पैरी की का रवरे कहे परिल की यीशु के अम का वचन शिक्षा नमूना चाहे ओकर प्रेम, दया, शांति, क्षमा के संदेश रवरे के प्रभावित करेल, आकर्षित करेल चाहे रवरे के दिल के छुएल। क्रिस्तिया विश्वास को एक व्यक्तिगत फैसला है कि रोज दिन यीशु के गुड़िया एक लगिन अपन राजी खुशी से करल व्यक्तिगत निर्णय है के। एकर माने व्यक्तिगत रूप से यीशु के ईश्वर के बेटा और मसीह कह के प्रकट करेक और जीवन भर उकर देखल डहर में चलेक लगिन अपने के सौंप देवे। रोज हमरे के दूरी टू विषय के बीच फैसला करेक पड़े, यीशु के गुड़ियाक चाहे दुनिया के चाल मन के। हमरे में साधारणतः केकर बटे होविल, यीशु बटे होविल होवे के फैसला करब होले संत पतरास के जवाब के दोहराले एकला नहीं बनी। आज के पाठ अनुसार पतरास अपन व्यक्तिगत पतरस अपन व्यक्तिगत विश्वास के प्रकट करला। ओके सुनो, वो कहला रौरे ख्रीस्त है कि यानी मसीह है कि जियत ईश्वर के बेटा। माने पतरस विश्वास करला कि यीशु साधारण आदमी ना लगे, मगर वो एक ईश्वरीय शक्ति से संपन्न शक्तिशाली मसीह राजा है के। मगर पतरस तो काहे तो कहला उकर अर्थ के नहीं बुझला। यीशु जब दुख भोगे और क्रूस काठ पर ठोकाई के मोरिक वाला मसीह के बारे कहलाई और कहलाई कि मोय वो किस्म के मसीह होबो से के बिल्कुल ग्रहण नहीं करला। वो गोइठ के गिरिया घर में और बिनती प्रार्थना में रावरे हैं मसीह है कि प्रभु है कि मुक्तिदाता है कि काहे सहज है के। हमरे मन के आइज गिरजाघर में और बिनती प्रार्थना हमेरा रावरे हैं मसीह है कि, रावरे हैं प्रभु है कि, रावरे हैं मुक्तिदाता है कि, रावरे हैं भला चरवाहा है कि काहे सहज है के। मागर ये सुने के गरीब लाचार मानो पर दया करेक, सेवा में अपने के देवे, पापी मन के बचाए, दुख तकलीफ में पड़ल आदमी मान के भलाई करे, दूसरा मान के भलाई लगिन त्याग करे, क्रूस उठाए इत्यादि बहुत बहुत कठिन है के का हमार विश्वास के असर हमार रोज दिन के जीवन ऊपर पाड़िल की। आई यीशु हरेक जन के पूछा थाए तोर लगे मोय के है कौन, हमरे का जवाब देवा। हमार विश्वास अनुसार हमरे कलीसिया रूपी आत्मिक परिवार में जील वो के हमार विश्वास के कलीसिया में प्रकट करी और उकर घोषणा करी। आज के सुसमाचार में यीशु सिमोन पतरस के कहलाई मोय तो के कहा थू कि तोय पतरस यानी चट्टाइन है किस, और ये चट्टाइन ऊपर मोय अपन कलीसिया के बनाबो और नरक के फाटक ये जीते नहीं पारी। अध्याय 16 बचा संख्या 18। हमरे हरेक जन के सोचे चाहिए कि हम आइज हमरे हरेक जन है कि वो कलीसिया विश्वासी मन के समुदाय जकर नेव यीशु मजबूत चट्टाइन ऊपर लगाए रहा। ये कलीसिया रूपी चट्टाइन के हिलायक लगिन शुरू से हैं और शुरू से लेके एखन तक आज तक अनेश के ताकतमन और ख्रिस्त विरोधी मन चेष्टा करते आए हैं। ये अनेश के ताकतमन दुई रकम के एक आए, पहला कलीसिया भीतरे के और दूसरा कलीसिया बाहरे के। कलीसिया भीतरे के आदमी मन द्वारा खराब नमूना और नालायक आचरण और बाहरे के बैरी मन द्वारा कलीसिया ऊपरे जोरदार आक्रमण और धर्म सतावट शुरू से आज तक कलीसिया के नींव के हिलाते रहे। मगर यीशु के देवल आश्वासन अनुसार कलीसिया ऊपर कितनो हमला होयल और कितनो सतावट हाले हो, नरक के फाटक मान हो, यीशु के देवल मिशन के नाश करे नहीं पारी, चाहे यीशु के मतलब ऊपरे पूरा पूरी जीते नहीं पारी। सेकर से जेकन कलीसिया भीतरे कोनो कमजोरी, खराब नमूना और हमरे के लजुआए के विषय मन के देखिल चाहे सुनील, से खान कलीसिया एकदम डूब जाई और खत्म हुई। अगर ये मन ये लेके चल पाए होले पूरा डूब जाई, कही के एक के बेर हाई हाई नहीं होवे चाहिए, हताश नहीं होवे चाहिए। यीशु के मिशन ईश्वर से आई है, कोई मनवा मन से नहीं। वो आदमी मन के कमजोरी ऊपर टिकल नखे। अगर मिशन नाश हुई होले ईश्वर के मतलब है नाश हुई। और एक बेर कहत हूँ, मिशन नाश हो, कलीसिया के मिशन नाश हुई और ईश्वर के मतलब है नाश हुई। ईश्वर मतलब कह रहे हैं कि यीशु के द्वारा ओकर प्रेम रूपी और भाईचारा के राइज के दुनिया में ठहराए और ये काम के यीशु कलीसिया के सौंप दिलाए। सेकर से अगर क्यों कलीसिया भीतर के आदमी मन के कमजोरी चाहे खराब चाल के देख के यीशु के देवाल मिशन के छोड़ देवाब चाहे ढील देवाब काहेन होले हमरे दिखाई देविल की हमार विश्वास फलना चाहे फलनी अगुआ के रूप में बनाला है। यीशु के सुसमाचार के पक्का और मजबूत चट्टाइन ऊपर नहीं। दूसरा बात, कलीसिया भारे के बैरी मान हमरे के कितना सता बाई होले भी कलीसिया के बाहरे के आदमी मान हमरे के कितना सता बाई होले भी हमरे मन अपन विश्वास में अटल रहे पारब की। हमार कितना सताबाई होले भी वो मान विश्वास के पूरा पूरी नाश करे तो नहीं पर पाए, काई जान के मारे तो पर पाए, मगर वो मन विश्वास के पूरा पूरी नाश करे तो नहीं पर पाए। असल में जहाँ जहाँ धर्म सतावट ज़्यादा है वहाँ विश्वास ज़्यादा फैले। कलीसिया के शुरुए से आज तक वो स्नेह हत्यावा थे। नमूना लगिन ओडिशा के मयूरभंज जिला के आनंदपुर पासे जेकन फादर अरुण दास नावाखानी परब के मिस्सा करेक लगिन देहात जाई रहाए से खान धर्म विरोधी मन उके धानु तीर से मायर मायर के मोराई दे रहाए। वो मन सोचलाइन कि फादर अरुण दास के मायर दिले धर्म खत्म हुई, मगर उल्टा होला। वहाँ माने मामला ठू उल्टा होला। वहाँ एखन आगे से 3 गुना ज़्यादा परिवार मन क्रिस्तान धर्म बटे आई जाए और हरेक साल फादर अरुण दास के मरण दिन खुला मैदान में समारोही मिसा बिशप स्वामी के अगुवाई में होवेन, कोई विरोध करे तो नहीं आवेन। सेकर से सत्य यीशु के द्वारा पत्रस के देवाल आश्वासन अनुसार नरक के फाटक मन यीशु के मिशन के नाश करे नहीं पारी, खाली क्रिस्तान मन के साथ पारी। का ही विश्वास रौरे के यीशु के मिशन के आगे बढ़ाए के लिए साहस और जोश देवेल की तनिक सोचू। आइज रौरे यहाँ आही होले कमजोरिया मिशनरी मन के बलिदान से सेकर से कमजोरी के ना सोचू, यीशु के देखाऊ, यीशु के सुसमाचार के उठाए के रखू, यीशु के जीवन के अनुभव करू। बिनती, हे यीशु, मैं स्वीकार करत हूँ कि रावरे मोर जीवन के एकमात्र प्रभु और मुक्तिदाता है कि माई बाप के कहल से नहीं, मगर मोर व्यक्तिगत विश्वास अनुसार कृपा देव कि मैं रौरे के सुसमाचार के गुण के उठाई के रखबो, जकर से दूसरा मन जान पाई कि रौरे हैं मोर गुरु और स्वामी है कि राउर कलीसिया के जे की चट्टाइन के मजबूती ऊपरे बनल जाहे। हर प्रकार के बुराई और शैतानिक शक्ति के हमला से बचाऊ, जेकर से नरक के फाटक मन उकर ऊपर जीतेक नहीं पारी। आमेन।